अउ एक ठन बनत हे एकरा, तहन चलाबो हमन आज। यहाँ पे देखो संगवारी, रुद्राक्ष, छवि अउ ये दे पुष्पा दीदी के लइका तीनों कोई खेलत हे। रानी दीदी, तोर सबो सहेली के लइका आ गे हे। तुम कब ला रही हो? प्रयाग क्वीन। तो संगवारी हो, एकरा आज हरे पोला, तो पोला तिहार के लिए सबसे पहले भी पूजा होवत हमर घर। तो एकरा देखो, नांगर बइला अउ मिट्टी के सबो खिलौना मन रखा हे, अउ बाकी खिलौना मन ला पानी में भिगा दे हे एकरा देखो। तो अभी हमर घर बने हे पूजा के लिए एकरा चीला अउ गुलगुल भजिया बने हे। तो चलो पहली पूजा कर लेथन, पूजा पाठ कर लेथन, तहन आप मन ला मिलथन, ठीक है संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हों। संगवारी हो, आज हरे पोला तिहार। पोला तिहार के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। हमर घर तीजा आ गे दीदी मन हा, तो अभी हमन पोला तिहार मनाने वाला हन। पोला तिहार कैसे मनाहन तेला दिखाहूँ। अउ मैं हो गे हों एकरा तैयार। ए देखो, सूट पहिन के, बहुत टाइम बाद सूट पहिने हों मैं हा, पंजाबी सूट। अउ चलो त आप मन ला दिखाथन हमन कैसे मनान तेला। चलो। तैयारी हो एकरा, दीदी मन पूरा फुल ऑन तैयारी हो गे एकदम तीजा के लिए। देखो रेशमा दीदी, वंदना दीदी। तो संगी हो, धूप तो बहुत ज़्यादा हे, लेकिन इंचे अच्छा आथे, तेकर सेती हमन ऊपर में भी शूटिंग के लिए आ गे हन। देखो। पोरा के तिहार में हमन जब नहीं, नहीं, आज फिर हमन ह ननपन के गोठ गोठियाबो। ले चल। हाँ। सब मुड़ी भी ऊपर आत ना, थोड़ा ऊपर ले। देखा था ना, अतका ऊंचा हाथ। चल, बोल, ओके। नदिया बइला के पूजा करके आज चीला के प्रसाद पाबो। संझा के बेरा म पोरा पटके ला जाबो। अउ आज एक बार फिर से सब्बो संगवारी ननपन के गोठ गोठियाबो। अउ जम्मो संगवारी मिलके धूमधाम से पोरा के तिहार मनाबो। जम्मो संगवारी मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो, शुभकामना हो। हाँ, शूटिंग करत रहेन, थोड़ा सा शायरी वायरी इंस्टाग्राम में आही संगवारी हो, देख लूहू, अच्छा से लाइक शेयर सब्सक्राइब कर दू। कुछ कुछ एकर मन के सिनेमैटिक शूट करत हो, तो चलो आप मन ला मिलथन थोड़ा देर बाद। ये देखो रुद्राक्ष, रुद्राक्ष, रुद्राक्ष। मम्मी मन ह वीडियो में बिजी हे, लइका मन ह असकटावत हे। योगू दीदी ह एकर नंदिया बइला चलात हे, अउ ओकरा रानी दीदी शूटिंग करत हेबे व्लॉग के लिए। संझा के बेरा हे, अभी हमन जाबो पोरा पटके बर, ठीक है संगवारी हो। तो का कथे, जाबो, चलो पोरा पटक के आबो, ठीक है। अपन पटक डले का पोरा, तहू ल बताओ। ये चलाथे, छवि घलो चलाथे बइला। ओ दे रुद्रा, रुद्राक्ष। हाँ। हाँ, संगवारी हो, अभी बड़ा पोरा। चलो अपन अपन बर धरो। अभी हमन जाथन पोरा पटके बर। हमला बड़े वाला दे। हमला बड़े वाला दे, शरीर के हिसाब से अपन मटका मंगत हे, मटका संग। दादा, ये भाभी भजिया खावत। ये आप पटकोगे? हाँ। अभी सब जना पोरा पटके जाबो। पोरा काबर पटकथे तेला पहले बता। रानी बताही। पोरा ला काबर पटकथे? पोरा ला नहीं। बैठी नहीं है ओकरे वहाँ। चाची ल पूछो, चाची ला। चाची बता, चाची ते काबर पटकथे? हो गे रे वैशाली। दादा। मैं अब्बड़ खेलों ना, तो कुम्हार करा ले ना पहिली ले बुकिंग कर दे रहा, मोर बर कुकर, हॉट पॉट, टिफिन, सब चीज अलग से बुकिंग कर दे रहा। पहली इही बुलकन अतकी में देखो संगवारी एकर चौड़ाई। अब देख, बुलक गे तो तुमन नहीं बुलक सकू। अरे सब झन बुलक गे, सब झन। ये देखो संगवारी हो। चलो, इधर बुलक के जाबो सब कोई। चलो, चलो, चलो। पहली संगवारी हमन हाई स्कूल आन ना खेले बर, तो का बोलथे, यही जो गेट हे ना, एक ठो डंडी टूटे हे, वही में ना आर पार होके ऐसे जावन। देखो, पहली अउ पतला रहिस हे वाला, अभी तो कोई मन ह अउ तोड़ के एला बड़े कर डले हेबे, तो इती से ही आवन जावन हमन ह, बहुत मजा आवे। स्कूल के मेन गेट बंद रहे, तो यही साइड से आवन, तो अभी वही दिन ला फिर से रिपीट करत हवन। निभाना है, देखो। नहीं। सब कोई चलो अब चलाबो, व्लॉगिंग चालू होगे। तो अभी सबले पहली नदिया बइला चलाबो। हाँ। देखो चूल्हा रख पहले भात रांध दो दाई। तो एक ठन अउ चूल्हा है ना दीदी, ये दे, ये सिगड़ी, सिगड़ी। ये देखो, है ना, सुखी पोरा। ओदे, ओदे लकड़ी लात हो, लकड़ी लावत। लकड़ी लात है रेशमा। देखो। दोनों में एक साथ सूट होवत है। देखो संगवारी हो। ये देखो। रानी दीदी हा वीडियो बनाए बर रांधे बर रखवा गे हे। ए, कहाँ, एक ठन धराऊँ का ये दोनों में? हाँ, एक ठन धराऊँ। ए दई, लकड़ी के कमी है संगवारी हो, गैस नी लाहन ना। लकड़ी घलो नंदावत हे। तो ये दे, एक ठन धरात हन, अभी रांधबो हमन हा। का रांधबो? अरे, एक ठन ला दिखा मोला तो। जल्दी रांध ना वो, खाबो, भूख लागत हे। ये दे रांधत हो गुलगुल भजिया का ठंडी में। भजिया। ठंडी में जल्दी जाओ। वो दे लइका मन तक भुखा गे हे भाई। कढ़ाई में तल। एकदम, मैं खा रही हूँ, कच्चा कच्चा। अब ये बेचारा है, देखा तो ये ला, बहती लइका मन खेलत हे। पैसा दे दे, खर्च कर। अउ ये दे सब कोई बैठ। पहली एकर मन के पर्दा बड़े बड़े रहिस त हमरा दिखत नहीं रहिस, लेकिन मैं जान डरे रहेंव। दीदी, देख। अरे, गणेश के आरती के, गणेश आरती के, गणेश आरती के, गणेश आरती के। चलो बच्चा। दीदी। संगवारी हो, एकरा दीदी मन सब कोई अपन अपन बचपन के गोठ ला सुरता करत रहिस कि बचपन में ऐसे ऐसे करन, ऐसे ऐसे खेलन, ऐसे गीगे, त उही गोठ ला महूँ सुनत रहेंव। अउ मोला भी कुछ कुछ याद हवे एकर मन के गोठ ह, हमन मन ला बहुत ठगे मन ह, तो बहुत मजा आइस आज। आज हमन ननपन के गोठ गोठियाबो कहिके। सही बात है, निकल गई। अब पूरा पोल खुलत हे करके, कोन कोन ठगी बना रहिस हे, एमन तो अब भात हउ। ए ले, खावत हन भजिया। रानी दीदी रांधे हे, इतना टाट है, नहीं पूछ मत बाबा। सही बात है। तो ये ना, ये डोकरी ढाकरी मन के लिए बिल्कुल भी नहीं है। ले, ले, ले। नहीं, भजिया। सब जन खा रहे हो क्या? रानी दीदी के साथ। बोले खो। खो, खा ले, अभी हम इसने फल्ली, फल्ली छू छू। हमार भात साग चुर गया, हमन खावत हन, एकरा सब कोई खावत देख सकत हो दे। बोले खो। हाँ, अति कैमरा मन के कमी नहीं है, एती रेशमा ल देखो। अति हमर देखो नेला भी खात हे। फल्ली, फल्ली छू छू वाला। क्या खा रही है? ले, क्या खा ली बच्चा? अउ रुद्राक्ष ल देखो, ये अपन में मगन हे। ये राख ला निकालत हे बे, भात साग चुर के बर्तन ला जा मांज के आ। हाँ, खाली करो। त खाली। तो अभी आ रहे हन हमन खेले बर, मस्ती करे हन, अउ हमन कबड्डी भी खेले हन, बहुत मजा आइस हबे। तो अभी हमन घर जात हवन, अउ पोरा पटकबो भी जावत जात, चलो पोरा पटक लेथन। अभी पोरा पटके के तैयारी होवत हे, चलो जाओ, लाइन लग जाओ, ए तरफ, ए तरफ, ए तरफ, हाँ, ए तरफ, अब यहाँ पे, यहाँ पे, थोड़ा ही डान खसक जाओ, डान। कर दूँ, कर दूँ। तो अभी हमन एकर रोड में पोरा पटकबो हे, देखे सब कोई हाथ में धर डरे हवा, तो वही कर पटक के जाबो। रात भी हो गया हवे, हमन थोड़ा देरी से हन। रेशमा के, वैशाली के, है ना, और मंटू के, और वंदना के। बधाई हो संगवारी हो कब। चलो, रेडी, पहले बोलो। थ्री। पहले बोल, पोरा तिहार के बधाई हो, हैप्पी पोरा। किनारे कर दो बच्चा। खुश लाडो, पोरा पटके ल गेरन, बहुत मजा आइस है ना लाडो? ते बहुत खुश है ना? कबड्डी खेले ना बिट्टू? तो संगवारी हो, हमन आ गेन पोरा पटक के, अउ पोरा तिहार कुछ ऐसे मनाए हन। तो आज के वीडियो बस अतके दूरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेल कमेंट करके बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।